जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल सीजी ब्लॉग में। संगवारी हो, हमन ह जात हन उमरवही, त अभी हमन ह एक जगह में रुके हाबन, जिहाँ बहुत बड़े पथरा के खदान हाबे। त आप मन ह देख सकथे कि पूरा खदानेच खदान, एकदम सफेद सफेद। त एकर पूरा बनथे टाइल्स, ओ जगह में हाबन हमन ह। पाउडर ये टाइल्स वाइल्स में मिलत होही ना? पूरा बोरी में पूरा रखा है, बहुत बड़े गोदाम है। पत्थर ग्रेनाइट टाइप के दिखत हे मन ह पूरा। मैदा फैल है, कैसे तो होएगा? वहाँ तक तो चला थे, तो वो तो आपका टूट गया, कृष्ण रायपुर ले गए। आज गणपत हमन इहाँ ले निकलत हावन, जात हन हमन ह उमरवही, हमन उमरवही जात हन। पूरा मशीन लगे हे, पूरा पथरा मन ल एकर से पीसथे, वो मशीन हे सब। पूरा सफेद सफेद हे पत्थर ह। संगवारी, तो ऐसे मस्त सीन हे, ऐसे अपन देखो, आप लोग देखा। अपना घोड़ा देवता के कहे मिली संगवारी हो जगह हो। बड़ दिन ले पानी गिरत रहिस हे अउ मौसम ह खराब रहिस हे, अउ मौसम ह अच्छा साफ हो गे, त सब किसान भाई मन ह पूरा एदे अपन इहे में लग गे, किसानी में लग गे। आप मन ये देख सकत हो। तो देखो, हमन ह पहुँच गे हन उमरवाही चौक में हावन ए जगह। अभी यहाँ के कुछ जगह मन ला आप ला हम ह दिखात जबो। सबसे पहले तो हम ह आप ला किशन के ओकर दुकान ला दिखात हन, जो यहाँ खुर्सीपार में भी खोले हावे अउ यहाँ उमरवाही तक में भी खोले हावे। त आप मन ला हम ह अपन ओकर दुकान में ले चलत हन। ये देखो, ये बैठे एकरा किशन, अउ ए हरे पूरा ओकर, एकर जो दुकान, हार्डवेयर के दुकान हरे है। अउ यहाँ पूरा जो अपन गांव में रखे वैसे से पूरा सामान, यहाँ पूरा गोदाम के स्टॉक हावे यहाँ। अभी हम आप ला संगवारी हो, हमन उमरवही के कोई कोई जगह उ हावे, ओ जगह ला आप ला भी हम दिखाबो। अभी हम दिखात हन यहाँ के मस्त माहौल ला दिखात हन, बढ़िया। ए लहान पूरा ए सब हावे। एती जंगल पट्टी कथे संगवारी हो, लेकिन बहुत अच्छा जगह हावे। ये सब ला देख सकथो आप ला, मैं पूरा बारिश के से बहुत अच्छी पेड़ हावे, ये बहुत अच्छा लगत हे। इतनी सुंदर सुंदर पेड़ के बहुत खूबसूरत नजारा हावे संगवारी हो। आप ला दिखात हूँ। और निर्माण एकर टंकी के भी होत हावे। हॉस्पिटल। अंदर ना जाओ, नहीं जाओ। ये देखो, नहीं, नहीं जाना। बहुत अच्छा है, देखो, बहुत बड़े बड़े ऐसे हॉस्पिटल हावे है, बढ़न देना है। अच्छा लगत हे पूरा, माने हमन कथन नहीं जंगली एरिया संगवारी हो, जंगली एरिया, लेकिन यहाँ जंगली ऐसे नहीं हावे। हमर ये चादरे एरिया टाइप के हावे, बहुत अच्छा अच्छा। यहाँ देख सोसाइटी भी के व्यवस्था भी संगवारी हो, यहाँ के किसान मन यहाँ अपन व्यवस्था के धान के व्यवस्था करके यहाँ बेच सकते। और ये आसपास में बहुत अच्छा सुंदर सुंदर, बहुत अच्छा नज़ारा हावे एकदम। ये हरे यहाँ के पूरा सोसाइटी जो जंगल तीर में हावे ये है। ये भाई सन में हमन ह आए हावन, ये मोला पूरा ये डहान ला देखात हावे, ये डहान के पूरा नज़ारा का का हावे सब तेला ला। ये भाई सन में हावों मैं ह। ये अभी जो उमरवाही में अभी रहते, किशन भाई के सन में काम करते हैं, ओकर सन में रहते हैं। हमन अभी ये जगह में हावन, अभी मस्त ये जगह है, बढ़िया तरिया के नज़ारा देखो, बहुत अच्छा सुंदर लगत हे। अउ ओ साइड में पूरा ये जंगल है, अउ ये जगह मस्त टंकी, ये खूबसूरत है अबे। नहीं बताओ, मैं जानू नहीं। आप ला देखाथन संगवारी हो, मस्त नदी तीर में एक मंदिर है। तो चलो आप ला मंदिर दिखाथन। सॉरी संगवारी हो, मैं नदी कहि दे रहे हूँ, तरिया के तीर में। और ये है यहाँ के मंच, खूबसूरत एकदम नज़ारा लगत हावे। ये ह छुरिया विकासखंड पड़थे संगवारी हो। ये छुरिया म आथे। महाकाल के बहुत बड़े शंकर भगवान के एकदम तस्वीर बनाए हावे। बहुत अच्छा खूबसूरत खूबसूरत जगह हावे जी, बढ़िया। अउ इहाँ पूरा लइका मन ह मस्त, इहाँ मिनी स्टेडियम हरे ह, त इहाँ मस्त क्रिकेट के मन ह पूरा मजा लेत हावे। हाई स्कूल बहुत सुंदर जगह म हावे संगवारी। आप मन देखो संगवारी हो, ये आप मन ला देखे ल मिलही, देखो, ये हावे प्री मैट्रिक आदिवासी कन्या छात्रावास, जस्ट एकरा मैदान हे अउ हाई स्कूल भी हावे। ये स्टेडियम हरे हे, मिनी स्टेडियम। पूरा हर चीज के सुविधा हावे, स्टेट बैंक, ये रहा पूरा राशन के दुकान हे, सोसाइटी वाले, अच्छा, तो हर चीज के सुविधा हे, मस्त बढ़िया। मस्त। एक ठन मंदिर के जगह में अउ लेगथन संगवारी हमन ह। ए पार तरिया हावे अउ अहू डहान तरिया हावे। दोनों के हमन ह बीच में ये जैसे चलत हावन, ये सड़क हरे, ऐसे बीच में चलत हन हमन ह। कोशिश करत हूँ, ऊपर करा शिवलिंग हावे, आप लोग मैं दिखाए के कोशिश करत हूँ। ये तरिया हमन से झील बरोबर लगत हे संगवारी हो। अउ ए जगह में आप ला हमन देखात हन, मस्त जगह में एकरा मंदिर हावे, ए मंदिर। तो चलो आप ला मंदिर में देखात हन आप ला। इहाँ हावे बजरंग बली के मूर्ति, ये देखो। अउ एकर निर्माण इतना दिन में होहे। अउ ये मस्त एकरा शिवलिंग हे शंकर भगवान के, दोनों मंदिर हावे। और हमर भाई ह देखो, मस्त पानी में आसन में हावे। संगवारी हो, अभी हमन ह ए जगह में हावन, आप मन ल ए जगह ले देख सकथो, एकर नाम का हे तेला, और दर्शनार्थी स्थल हरे हे। अउ ए डहान हावे रोड, ए रास्ता हावे, जस्ट एकर ऊपर में वो मंदिर जाए के रास्ता हावे संगवारी। संगवारी हो, अब हमर गाड़ी ह एकदम जंगल के बीच में ये चलत हावन हमन ह। ये देखो, एकदम रास्ता ह एकदम उटपुटान टाइप के हावे, ओमे एकदम बीच घना जंगल में हमन ह चलत हावन। त आप मन ला हमन ह ये जगह जात हन, वहाँ एक मंदिर दिखाबो। त चलो, अभी वीडियो में बने रहो, आप ला वहाँ जाके दिखाबो। हमन ह पहुँच गए मंदिर में। आप कहाँ रे? हाथी पाट। अच्छा, हाथी पाट कथे संगवारी हो। जय भोलेनाथ शंभू। एक खूबसूरत मंदिर हे भाव में, शिव भक्त, माने शिव के मूर्ति हवे संगवारी हो। जय भोलेनाथ। ये मस्त शंकर भगवान के मूर्ति हवे संगवारी हो। उहाँ यह बीच जंगल में हवे, ओ जंगल में हमन ह किशन सन में आए हावन। त आप मन ला अउ दिखात हन, चलो वहाँ हाथी घोड़ा हवे सब, ओ जगह ला आप ला दिखाबो हम ह। त चलो। जगह म अपन अभी। 4 बजे। आप मन ल मैं वीडियो ज़्यादा करके संझा बेरा में सूर्य के ये लालिमा रथे संगवारी हो, उतना समय वाले आप मन ल ज़्यादा दिखात हों मैं ह। बहुत अभी ये जगह म हम, आप देखो पूरा जंगल जंगल हावे, अउ हमन ह अभी ये जंगल के बीच में हावन हमन ह। ये हाथी देव की मूर्ति। ये हाथी देव के मूर्ति हे एकर। जय। जय माता दी। त मन देखो पूरा गोल, हाँ, पूरा धान, पूरा घोड़ा देवता वो जगह, अपने घोड़ा देवता वाले आप ला एक जगह मला आप ला अउ दिखा दे रहे हूँ, लेकिन ए हा हावे संगवारी हो उमरवही के जगह में पूरा गोल भंवर जंगल जंगल पूरा हावे धान, सब धान ये देखो जंगल है। अहू करा मन्नत के पूरा सब घोड़ा रखा है, सब ने घोड़ा, हाथी, हाथी ज्यादा हवे संगवारी हो। अपन ह देखो पूरा हाथी छाथी। हाथी पाट कहिथे एला। एला कथे हाथी पाट। आपो मन ह घूमे बर एक बार आओ ए जगह में। बहुत ही खूबसूरत जगह हवे संगवारी हो। आपो मन एक बार अउ आओ, मैं आप ला डबल बतात हूँ कैसे लगिस आप मन ला हम सब देखाए हवन ते ह। त आप मन ह हमन ला कमेंट करके बताहू। ये जहां पूरा देखो ये शिव जी के मंदिर है अउ पूरा हाथी पाट, हाथी के जो मन्नत के पूरा होथे ते मन ला ला के चढ़ाथे आजू बाजू गांव के मन ह अउ दूर दराज के मन ह सब। यहाँ मन्नत अच्छा पूरा होथे करके सुने रहेन तो आए रहेन घूमे बर। हमन ला आए हन ह किशन सन में हमन आए हन, बहुत अच्छा लगिस। लेकिन आप आहू ते एक दू झन आहू तभी आहू, काबर के हे जंगल के बीच में हावे है संगवारी हो, ओकर पाए के कहात हो। लेकिन बहुत अच्छा सुंदर जगह हावे। त अभी वीडियो में बने रहो। चलो आप मन अब यहाँ से हमन ह जात हवन। ए जगह के नाम हावे जय हाथी छपरा। एला ध्रुव गोंड़ समाज के द्वारा एला बनाए गे हे संगवारी हो। मस्त पानी के भी व्यवस्था हावे। त हमन ह जात हन, चल जी।